और नया में भोला भंडारी संगोले बनी। अच्छा अच्छा। लड़का नए न बड़े बढ़िया गावेले, बढ़िया गावेले, इज्जत सम्मान दे के गावेले, कदर करेले हमार। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। ओकरा बाद से एक जना बारन का नाम हो सूरज समरिया। अच्छा अच्छा। नए बड़े वो हाँ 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 मने हो शब्द हमके ना बोलेले, हाँ हाँ हाँ। वो बहुत सम्मान दे के गावेले हमके। तीसरा अरुणो अलबेला हमारे संगे गवले बड़े। अच्छा अच्छा। वो हमके बहुत इज्जत सम्मान करले, माने ले हमरा के माने उल्टा सीधा निकल बोले तो भले हमसे उम्र में छोट बालो हमार कदर तक करत लो, तो हम लोग के निम्न न कहो रवा स्टार बानी रवा हमके कुछ देखबे तो हम का जानता है। एगो तू अपना के हुआ तो एगो हम अपना के अपना के ना जी। अच्छा हई जौन गीत उत गावे ला लो, मान ली कि पवन सिंह हो गइले, खेसारी हो गइले, नीलकमल सिंह हो गइले, अथवा औरी भी गावे ला लो, एमे रउआ बेहतर गीत के कर लागे? देखी हम पवन सिंह के मानी ले, बहुत बड़ा फैन है। खेसारी भैया के भी मानी ले, बहुत बड़ा फैन है। ये सब कलाकार है ना। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। जौन सब अदवा दुगोला में होता वो सब कही ना। आई अभी आज कौ दिन 8-9 दिन होता दुगोला रहे रितेश पांडे जी से। राहुल। हाँ छत्तीसगढ़ में। हाँ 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 बहुत बढ़िया प्रोग्राम भैला। आलोक महुआ चैनल के विजेता उनका संगे दू गोला भैला। धनंजय शर्मा के संगे दू गोला भैला, फर्स्ट क्लास भैल हुए। अब स्ट्रीट शो भी गावल चालू कर दिले बनी हम। अब जब से मैंने ये मैंने माहौल गड़बड़ लोग देखते हैं तो वो के चलते हम सोचते हैं कि थोड़ा कट के थोड़ा एहू माहौल में रहल ठीक बा। बिल्कुल। तो स्टूडियो से गावत नहीं माहौल छोड़ दी। सोनम शर्मा के संगे दू गोला गवनी है। बहुत सुंदर कलाकार बड़ी हो। अच्छा प्रोग्राम भैला। तो हमरा के तीहे लो ठीक बालो जी। हम चाहे कि एगो ऊ गीत जौन गावल केहू के होखे लेकिन रउआ बढ़िया लागत हो, ठीक बा? जैसे बहुत सारा गीत होला कि बुझाला कि नहीं गाना बढ़िया बाटे और रउआ गौलहू होखी, तनी ऊ गीत तनी हमरा दर्शक लोग के रउआ सुना दी। एगो गाना अब केहू गौला बा जानकारी नहीं के गौला बा, लेकिन हम गाइले भजन में बाबू। अच्छा अच्छा। कि बदलो विचार अपन, अरे भावना नु हो गवना, अरे जाए के जरूर बा। अमृत लोक है, यहाँ से जाना है, सबको जाना है। तो कुछ ऐसे करके जाइए कि ना रहने के बाद भी लोग नाम ले। तो ये गाना मैंने अब नहीं के गौले बा, लेकिन ये गाना हम गाइले बढ़िया लागेला, अच्छा लागेला। तो बदलो विचार अपन, अरे भावना नु हो गवना, अरे जाए के जरूर बा। ना तो कहियो फूट जाए, अरे फुलावना नु हो गवना, जाए के जरूर बा। कहियो फुलावना फूट जाई अचके में केहू जानबे ना करी जे कब आइल कब गई। शरीर रूपी जौन फुलावना बाटे उ फूट के आत्मा निकल। चेतावनी भजन है। बिल्कुल। तो बदलो विचार यापन, अरे भावना नु हो गवना, जाए के जरूर बा। अंतरा में रउओ बानी है, भाई लो बालो, तमाम है दर्शक लोग बा। ए दुनिया सब मतलब के यार बा, अंत समय में देखी केहू ना तोहार बा। केहू अपन नहीं, केहू अपन नहीं। रुपया पैसा धन महल अटारी सब कुछ छोड़ के ऐसे चले जाना है, चल जाए। ये दुनिया सब मतलब के यार बा, अंत समय में देखी केहू ना तोहार बा। दुनिया भुलावना हो ताहर यही जधइले बा, अरे भुलावना नु हो गवना, जाए के जरूर बा। तो बदलो विचार अपन, अरे भावना नु हो गवना, जाए के जरूर बा। क्या बात बाटे, क्या बात बा निर्मला जी। आज तो विजेंद्र हुआ के साथे राउत प्रोग्राम बा औरी के ब्यास बा जेकरा साथे राउत प्रोग्राम बेहतरीन चल रहा बा। एगो अमरजीत यादव बारे जो कि वो बहुत अच्छा गावेले है, लेकिन ये बड़ा सबसे मैंने ट्रेंडिंग में विजेंद्र बाबा। हाँ